क्यां तै मारी सै रे छोरा कै? थोड़ी कही अर घणी समझी, पूरा ही समझ जाइए इब। के थोड़ी घणी कर रहा है? मारै क्यों है, न्यू बता पहला। तेरे तो बहुत हाथ चाल्ले भाई, बिना ए खोट बैठदे ही मार दिया तन्नै। माँ, बात ना खत्म करया करै हैं, आगे नहीं बढ़ाया करदे। अर मन्नै जो इसकै थप्पड़ मारया है ना, वो समझदारी खातर मारया है। अगर इसमें अकल होगी तो ये समझ भी जागा। समझदारी खातर थप्पड़ कौण मारया करै, हैं? अर बात बढ़ाण खातर मार के गया और कह गया, मतलब बात खत्म कर दी। के बात होई या? क्यां तै मारया रे उन तेरै? बेबे, मन्नै के बेरा? तो बेरा होणा चाहिए ना कि किमे गलती करी होगी जब तो ठा है तेरे जीजा नै। बेबे, रोटी खाण नै देवैं हैं, चाहे तो काम करावेंगे, चाहे थप्पड़ मारेंगे। बेटा, इसी कोई बात कोनी सै, मैं धमकाऊंगी इसनै, नू किस तरह मार दिया? यो तो कर रही है माँ तू दिखावा म्हारै आगै, अक मैं समझाऊंगी। हैं, जब तेरा डर भय होता ना, तो नू हाथ ना ठावै वो मेरे भाई के ऊपर। बेबे, किमे बात कोनी, अपणा जीवन ही इसा है। कोई नी, बटेऊ है, मार दिया थप्पड़, मन्नै कोई गिला शिकवा कोनी, कोई बात नहीं। जै यो ए थप्पड़ मेरा भाई मार देंदा ना तेरे छोरे कै माँ, तो बात आड़े ना खत्म होवे, घणी बढ़े। अच्छी बात ना है, वो तो कह के नै चल्या गया। पूछ उसतै, के गलती करी है मेरे भाई नै, मन्नै भी तो बेरा लागै, क्यां खातर हाथ ठाया उन्नै। तो बेटे, तू पाट पाट के आण लाग रही, मन्नै किमे बात का ए तो जळेवा कोनी होवे, हैं? जवान भाई मेरा, उसके ऊपर हाथ ठा गया वो। के बात पर मैं दो रोटी खावै है, वो दूभर हो रही हो तो बता दो मेरे ती। बेटे, मैं समझूं हूँ, तेरा भाई जवान सै अर नू थप्पड़ नहीं मारणा चाहिए था। फेर के करूँ? कुछ ना समझता, कोई किमे ना समझता। थप्पड़ क्यों मारया, ये तो बात समझ में ना आ रही। अर प्रदीप न्यू हाथ ठावै कोनी, सै किमे न किमे बात। इस बात का तो बेरा पाड़ना पड़ेगा। मन्नै कह दिया नी, मैं तो आंगनबाड़ी में लागूंगी। घर का काम डिगा ले ना। क्यों? वो भी होए जागा अर यो भी होए जागा, इसमें जोर पड़ै किमे? तो ओड़ै लोगां बड़का झूठे बर्तन मांजण नै राजी हो रही है, अर घर नै तू चाह कप कोनी बणावै। किस दिन कोनी बणाया, इसे उलाहने ना दिया कर, ठीक सै नी? अर थारी तो दादी लागै, माँ नै कह के बात कर ले। यार, या इसी लुगाई है, कदे इनका गेल आणा जाणा बण्या नी, कदे बोलगत की ठीक रही ना। इब के दाब मारने गया, गदड़ दिन नाट जाएगी, कदे गाम की लुगाई है तो मैं जमा ए ना राखूं। देख ले, बात करण तै पहले नाट करणी है तमने। एक बार कह के तो देखो। तो ये बड़ा दौर बैठ के बात करे ही ना। फिर मन्नै के जाणै है या? जाणै क्या? बड़ा नै जाणै है या, ठीक सै, माँ कहेगी नी तो सारा काम बण जाएगा। या किसे नै कोना जाण दी, घर का नहीं होने, ठीक सै। तेरे कहे तै जाके आया था नी, मैं इसका माथा भी कोना लागणा चाहूँ था। हाँ, तम किसकै गेल बोल के राजी हो के, जद तो व्यवहार कोनी चलता थारा। अर रांड, तेरे तो बड़े बड़े तोड़ै पतीले धरे हैं, मांज लेगी उन्नै, मैं बड़ के मांजेगी, आगे ना ले। तू बकवास ना करै, ठीक सै नी, काम कोई छोटा बड्डा कोनी होंदा। पतीले पतीले करण लाग रह्या। मैं करूंगी बात, तू नहीं कर सकै नी माँ गेल। ओड़ै थारा काम ए मांज ले, तू बर्तन भांडे मांजणे थे तो। फिर क्यों ल्याया ब्याह के मन्नै? ओड़ै रहण दे यार। टै टै तो करै ना घणी, ठीक सै। हाँ, मैं टै टै करूँ। बैग नै धर दे। अरे, के हो रह्या सै? क्यां तै बड़बड़ करते आओ सो? बे, मैं आंगनबाड़ी में लेगी ओड़ै चाची धोरै, तन्नै बेरा उसका तो कदे की इसी है सै बरतेवे की लुगाई, ओड़ै जाके न्यू बोली मैं भी आड़ै लागूंगी, मन्नै भी राख है। तू कहवै थी उस दिन, वा एक दिन मंदिर में मिल गई होगी, उस आली बात नै लेके नर उड़ै जा बैठी सच्ची में। फेर के गलत है? गाम की गाम में है, किते गाम तै बाहर तो कोनी जांदी। इसकी गेल्यां पैर कोना पड़ै, या रोज जूत बजावैगी, तीसरे दिन तेरा झोला ठुवावैगी अर फेर होगी आड़ै पंचायत। इतनी पावर किसे की कोनी होंदी, ठीक सै? ये मेरी सुणेगी, मैं न्यू कहूँ सूं अपणा नहाण खाण नै ना हो नै, वे लाग्या करै हैं। सब क्याहें की मौत सै नै, के करी बेबे? के बात? कट्टा छोरा रहा, के कमी सै इसमें? कमी है, कमी है। के काम लाग रह्या है यो? कोई तो काम लाग ज्यो। क्या कोनी, 10 किल्ला जमींदारा करण लाग रे, न्यू हो जा हो। फिर जमींदारा में के है? सवेरे जाणा, शाम नै आणा, सब दिन धंधा करणा। ये जमींदारा में ओड़ जोड़ होए सां, समझ गई? अर जब जमींदारा में ना होते ना, तो यो छेद न्यूए ना भरै बेबे। देख भी माँ, मेरे बाप नै पहले खोल करी थी, मेरी बेटी नौकरी करेगी, चाहे सरकारी मिल जो, चाहे प्राइवेट मिल जो। बेबे, ब्याह के गीत सारे साचे ना होते, न्यू तो तेरा बाप के बेरा के के कह के गया था, वो कर गया पूरी। के बात, मेरे बाप नै के कसर छोड़ दी? सारा भोबा भर दिया थारा। अच्छा। हमनै तो 1 रुपया नारियल लिया था, बाकी तू ल्याई अपणी मर्जी तै, हमनै तो डिमांड करी कोनी, अर ना हमें तो नहीं भी कहंदे। अच्छा, कहण लाग रही रे, तेरे बाप नै के डिमांड पूरी कर दी, और के मांगो था मैं? जबान के ऊपर। क्यों? मैं बोली हूँ मैं। रहण दे, सारा गाम में रुक्का पाट्या था, जितना धन मैं ल्याई हूँ, इतना कोई कोनी ल्याई। वो अपणी बेटी नै दुनिया देवै सै, म्हारै तै किते ना, हमें हेल्पर आ रखी उसनै, समझ गई? डट जा बे माँ, मेरी बात सुण ले, तू चली जा आंगनबाड़ी में, हम नहीं रोकां इतने, लेकिन काल नै किमे उसकै गेल तेरी ऊंच नीच हो जाए, उरै आके मत ना रोइए, नहीं तो सिर में को बांगड़ मारूंगा रांड के। आगे नो ले। कोनी कहंदी मैं तमनै, पक्की होगी बात, लागूंगी मैं। जा बिक जिए, ये तो तन्नै आंटी आंटी दिखै वा, हमनै बेरा वा अंटर किसी खप्पर भरणी है। अरे भाई, आंगनबाड़ी की बातां छोड़, जो यो घर में चाल रह्या ना, या बात सुणते तोमर नै भाई उसकै थप्पड़ मारया सुमित कै। न्यू नी बेरा वो खोट के था अर किस खोट के ऊपर मारया सै। बे माँ, इनका पचेड़ में पड़ण आला आदमी नकली पावैगा। तन्नै एक कहावत तो सुणी होड़ी होगी, भीत में आला अर घर में साला अच्छे कोन्या होंदे ये। लड़ाई झगड़े होंगे इन पै। इब यो एक महीना होया उरै पड़े नै, के काम सै बता? बेटा, यो के कोई शौक में पड़या सै, मजबूरी में पड़या सै। किल्ले सैं वो ठेके नै दे राखे सैं, महीना 20 दिन में संभाल आवां सां, आ ज्यां सां। मैं, सुणै, वो मोल आली का करवाऊं था पंजाब तै, बढ़िया बालक थे वे, मानदे ते कोनी, बोल्या, तुस्सी फुस्सी बोलेंगे, म्हारे तै बोली सुण कोनी, नखरे कोनी नोट दिन के, दो किल्ले पियो के सोचे इसे बरगी आओगी लंबी ठाडी। फिर? घर तो खोलना पड़ेगा, उन्हों पैर पड़ेंगे। या बात तो ठीक है भाई। इब तेरा गेल्यां तो जाया मैं, ताता पानी भी घाल दे। बे मैं नहाऊं। नहा ले भाई, आराम धर राख्या सै। ले मैं चाय बना दूं तन्नै। कोई दिक्कत कोनी है, तन्नै जुकर ठीक लाग्गै न्यू कर ले, और बाकी मन्नै बता दिए। हाँ, टेंशन ना लेवै, मैं आप देख लूँगा। ना, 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 इसा कुछ कोनी है भाई। चल ठीक है, मैं करूँ 10 एक मिनट में करता है। ठीक है। औरां की तो तू टेंशन मेटण लाग रहा है, घर क्यां तू टेंशन देण लाग रहा है, के बात है? मन्नै क्यां की टेंशन दे दी बे? कसर भी रह रही है। टेंशन टेंशन में रोटी भी कोनी खाई हमने। अब मेरे भाई का ओड़ै एक सा मुंह हो रहा है, क्या नाम का थप्पड़ मारा तन्नै? देख, पढ़ी लिखी है तू, अर जरूरी कोनी होंदा कि हर बात मैं तन्नै एक्सप्लेन करूं जदे तेरै समझ में आओगी। कुछ बात इसी हो है जो बिना कहे समझ जाणी चाहिए। ना, मेरे कोनी आंती समझ में, मेरा तो मोटा दिमाग सै। बता इब तू मन्नै, बहुत सी बात इसी हो जो माँ बाप आगे कोनी बताई जाया करें, पर मैं तेरी लुगाई हूँ, मेरे आगे हर एक तरियां की बात बता सकै तू। के कर दिया मेरे भाई ने इसा, वो छोरी छेड़ दी, हैं? कुछ तो उसने ऐसा करया है जद उसकै थप्पड़ लग गया है। तो मेरे तै ना बतावै तू। तो जरूरी है कि तो मेरा भाई है, मन्नै बता तो, ताकि मैं भी समझाऊं उसनै। गलती करी होगी तो मैं भी कान पकड़ कर न्यू कहूँ कि यो काम कर क्यों कर दिया। अगर तन्नै भाई की इतनी मेर आवै ना, उस भाई पे ध्यान भी रख ले। तो ध्यान रखूं, ठीक चल रहा है मेरा भाई। हाँ, तन्नै लग गया है ना। असल में ना, तेरे और तेरी माँ का रोटी दूभर हो रही है मेरे भाई की। बस। ठीक सै, मीठी मीठी बोल के दिखाई जा मेरे आगे। दुख तो मेरे भाई के नाम का काढ़े रहो क्यूकर? थारा काम करे है दिन रात, गधे की ढाल रखो तम उसनै। जोण से का जी करे सुणा जावे, जोण से का जी करे थप्पड़ मार जावे। के बात है? माणस है वो, दर्द हो कभी। या बात तन्नै सही कही, अक उसकै दर्द हो है, अर दर्द हो है यां तै थप्पड़ मारया था, ताकि जल्दी समझ जाएगा। तेरी या पहली और आखिरी गलती समझ कर ना माफ कर दूंगी। जब बोहड़ के मेरे भाई के ऊपर हाथ ठाया ना, तो मेरे तै बुरा ना जाण जिए। आज पाछै जब कोई गलती करे ना, तो मेरे तै आगे बताइए, मैं समझाऊंगी मेरे भाई नै, न्यू पिटण ना दूं। इब एक बात मेरी भी कानां में घाल ले, माँ बाबू मरे हैं ना, उसके बाद उसकी जिम्मेवारी मेरे ऊपर आ रही है, और मैं उस खातर कुछ करण लाग रहा हूँ ना, तो इतना हक मेरा है कि मैं उस पर हाथ ठा सकूँ, तो गलती करेगा किसी तो। जिम्मेवारी निभावे तू, न्यू हाथ ठा के नै, बालकां पर हाथ ठाया करे, जवान हो रहा है मेरा भाई, ठीक सै। कल नै किमे महसूस कर गया, फील कर गया, घर छोड़ के लिकड़ गया मरण दी, मैं किसके लागूंगी जाके नै? हैं? गाम राम ती के जवाब दूंगी? चौड़ी होकर नै लेकर नै गई थी भाई नै, और देख, यो काम करवाया। अरे मन्नै भी किमे गलत लाग्या होगा, जदे मारया होगा उसकै। मन्नै तो ना लगता, तन्नै वा चीज फील कोनी होण लाग रही। खैर, वो टाडन लाग रहा है, फिर बतांदा क्यों ना? टेम आओगा तो सारी बात बता दूंगा। अरे कान मत खावा, जा। भाई की मेर में के टूटी जा है? न्यू कोन देख देगा अगला नै किमे सोच समझ के करया होगा कोई काम है। के समस्या होगी? किमे नहीं। क्यों माथा पकड़ लिया फिर? चक्कर से आ गए थे मन्नै तो। हाँ? किमे खा पी को रहा के तड़के का? खाई थी, रोटी खाई थी सुबह। फिर तो चक्कर नहीं आणा चाहिए, और बड़ा कुंगर रहा तू। एक काम कर, नीचे चाल और पानी में नून गेर के पी ले, ठीक हो जाएगा। और फिर तन्नै मेरी गेल्यां चालना है पेट्रोल पंप पे। पेट्रोल पंप पे? के करण जाणा है पेट्रोल पंप पे? अरे पेट्रोल पंप पे के चा चीनी लेणी है आपां नै, तेल ल्यावां कैनी में घलवा के नै, इंजन चलाणा है टिब्बे में जाके नै। एकला तो टंकी पकड़ी कोन जा मोटरसाइकिल पे। कितना लेना है? ल्याणा है 10-12 लीटर तो। 10-12 लीटर तो मैं कल्ला ही नहीं ले आऊंगा। कल्ला कुकर ले आओगा, उसका नींद कुण पकड़ा कुंगर है? मन्नै एक्सपीरियंस है, टंकी पै आगे धर ल्याऊंगा, जमा भी कोनी हालै टंकी। न्यू भी आ जाया करै है। और के? आप क्यों चक्कर काटो, मैं ले आऊंगा, मन्नै दे दो रुपये। ला भाई रुपये ले जा, और तौला आइए फिर। फिर एक काम कर लिए तू। हाँ। मैं बळद बग्गी लेके खेत में जाऊँ, और मोटरसाइकिल नीचे खड़ा है, उसका मैं चाबी है। ठीक सै? ठीक सै। याद करके लिए आइए। कोई नहीं, ले आऊंगा मैं। थोड़ा लगन तै। ठीक है। और उस काके ना बताइए, कदे वो कहंदा दिखेगा फिर, मेरा रिश्तेदार पर काम करवावै है। ना, कोनी बतांदा। हैं? ठीक है। चक्कर चुक्कर कोनी आवैं, रोटी राटी खा लिया कर टाइम पे। ठीक। सही काम हो गया, खत्म गिरवायो रोटी एक बारी। रीना, के हो गया बेटा? हाय बेटी, के बात होगी ये? तड़के का काचा काचा जी हो रहा माँ, अर उल्टी भी पड़ गई। मन्ने इसा लग रहा है पाँव भारी हो रहा है। लग क्यों सै बेटी? चेक कर ले, दाऊ बेरा पाट जाएगा। हाँ, वो चंपा ने कहूँगी, वो किट सी लेकर आओगे, आंगनबाड़ी में जाओगे जब, जब चेक कर लूँगी मैं। हाँ, ए माँ, सही सै। वो सवेरे का गेला पड़ रहा, बोले खेत में जाना है, मैं कोनी जांदी। क्यों बेबे? रीना चली जाएगी। रीना की तबीयत खराब सै, तू ए चली जाइए खेत में, आज तेरी छुट्टी सै ना। के हो गया इसकी तबीयत का? डॉक्टर बुला दे, टीका लगा देगा। डॉक्टर वाली समस्या कोनी, और छुट्टी है क्या आज तेरी? फिर तो माँ मेडिकल स्टोर पर तो तू ही ल्या दे वा किट, इब चेक कर लूंगी। वो तो मैं ले आऊंगी, और चंपा खेत में चली जाएगी। मैं कोनी जाऊंगी माँ खेत में, मेरे तै काम कोनी होंदा। काम क्यां तै कोनी होता बेबे? आठ भीड़ में जाना चाहिए, और काम तो प्रदीप करेगा, तन्ने तो धोरै बैठना सै। धोरै बिठा के के फोटो खींचेगा भी माँ वो, कल्ला भी जा सकै है। ओहो चंपा, क्यों छोटी बात की राड़ बना रही है? मैं आपे चली जाऊँ है खेत में, बस तू चाची बनण आली है। आज वा खुशी आई है अपने घर में, ज्यां मारे कहूँ तू चली जा, फिर आगे तो मैं आप संभाल लूंगी। अच्छा, या बात है के? और? पहले बता देंदी, फिर तो खेत में मैं ही चली जाऊंगी, तू रहण दिए। ठीक सै, चेक करना पड़ेगा, लग तो है। लग गया नी तो भगवान जरूर सुनेगा, फिर तो है पक्का। अच्छा ठीक है माँ, ये लत्ते मन्ने दे दे और भाज के मेडिकल स्टोर पर जा और किट लिया पहले। ये तो पैसे तो दे, आड़ै के मैं पैसे गेल ले रही सूं। माँ, ले जा पैसे यार, फिर मैं जाऊं खेत में। हाँ, ठीक सै, जाओ। और लड़िए गुड़िए ना उड़ै। ठीक सै तो। मन्ने भी है ना, अच्छा काम रच्या है, अच्छा भला ठीक आऊं था। कसी ने भी ले गया और वो मोटरसाइकिल ने भी ले गया। के सारा पेट्रोल पंप ने ठा के लिया होगा भाई। दूर दूर लगांदा नहीं दिखण लाग रहे तो। ऐड बड़ी लंबी डेंग तो पैदल भी आए जे री बने। जाऊं उड़ै रह जे। के बनाई बे? तेल नहीं आवा इतने ट्यूबवेल नहीं चाले। और ट्यूबवेल नहीं चाले तो दाने सूखेंगे। ये तो बस सारा दिन ना गुजारेगा आज तो। के मांगूंगा बता, 12 बजण में आ गए होंगे। अरे नेताजी, इब्बी भी खाली आ गया तू तो, कड़ै पी गया तू तेल ने? मैं के पी गया, थारे गांव वाले पी गए तेल ने तो। हाँ? ऐ के? म्हारा गांव वाले तेल का के करेंगे भाई? पेट्रोल गलवा के उल्टा आण रहा था, तीन जने खड़े थे, और टंकी भी खोस ले गए और मोटरसाइकिल भी गेर दिया, दे इसके भी लागी। अरे नुकसान का करे? ऐड बड़ा कुंगर बता, तू चेहरा काबू कोनी आवे, और वो दो जने तेरा घुसण बांध गए भाई, तेरे तो मन्ने किते लागी दिखदी नी। इसी टंकी कौन खोस ले गया? गाम राम का कोई भी कोनी दिखा रहा इतना आसपास है। कोई कोनी दिखा, जदे तो खोस ले गए, कल्ला दिखा हूं ना मैं। के बात होगी? बात है। तेल खोस ले गए। तेल की कान्ने खोस ले गए? इसा कौन था? मैं जानता ना, तो बताए दूर कौन था, कौन नहीं। इसने के बेरा लगा था, ये बेरा तो मन्ने पिट गया। 1000-1200 गोभी तो मेरे खुद की। हाँ भाई, ये काम करने खातर कहा था के? अच्छी भली न्यू कहूं था, मेरे गेल चाल पड़े, गेल चाल पड़े, एकला चौधरी बन गया। तो हम यो शुक्र करो ना, मैं मोटरसाइकिल लिया, मोटरसाइकिल भी खोस थे। तो तोड़ तो लिया इसने, के कसर छोड़ दी थी, गेरे और साला नोड़ा, बेरा पट चर सही। क्यों अच्छा। रोला करण लाग रहा है? इसकी जान तो बच गई नहीं। क्यों मोटरसाइकिल का जिक्र करे, क्यों तेल का जिक्र करे तू? फ्री के कोनी आंदे ये, दिन रात उड़ै टोटरे कटवाऊं हूं, जिस जाके जुड़े हैं। ते फ्री का की यो आ रहा है, कड़ै मुंह दिखावां इसका, किमें हो जाए तो। ओ भाई, पैदल चलिया जा करा, मोटरसाइकिल ना ले जाइए, कदे फिर पकड़ लें तने। चाल आई हूँ, न्यू फाले क्यों मारे? गला बिक जी इसका, कदे हटके फिर हेर ले, जा। हाँ माँ, अच्छी दानी लगाई, यो तो इतना लंबा ठाडा है, जो मुकाबला ही कौन कर सके उसका। तो किमें न किमें तो करेगी, शर्मा ही तो मार दिए। देखा आपके, मेरी सोच कोनी, मेरा चक्की में हो जो। कोई ना, मोटरसाइकिल कोनी ले जाने देवे। आप ले आऊंगा। ये काला कोई राह में टकरागा ना, वो थारा मोटरसाइकिल है, खोस ले जाएगा। मर लगदा रे, कर दी सी तीसी। आज लग बाल ते भी खरोच कोन लागण दी थी। तोड़ ल्याया लाइट नै, करवाई दी इसी तिसी। रांड ल्याई है ताता पाणी, भोभरा फूकण नै। हाय रीना। कई बै कह रखी बेटी, पाटड़ी मुड्ढी ले लिया कर किमे, उकड़ू बैठ ज्या सै, बणा देगी डॉक्टरां आंकर। ए माँ, कुछ कोनी होवै। तन्नै बेरा सै कुछ कोनी होवै, मैं बावली सूं के? अच्छा। के सै? गद्दड़ देणी भीतर तै 1200 रुपये काढ के ल्या थोड़ी सी। क्यों भाई, गद्दड़ देणी? सवेरे तो दिए थे। फिर सवेरे दिए थे तो के बात होगी? तेल कोनी ल्याणा? लेके गया था मेरा भाई तेल। तेल खातर सवेरे दिए थे भाई, के सारा पी गया वो? न्यू किस तरह पार पड़ेगी? उसनै तो कोए टोपा मिल्या ही कोनी, वो बाती पी गया वो तेल नै तो। देख ले वो बोलणा भी इसका, इब उस इंजन नै यो बाती बताण लग गया, फिर भात भी वो ही भर जाएगा, भरवा लियो। देख ले, देही तै भी मोटे अर दिमाग तै भी मोटे। अरे फिर कौन सै वो बाती? यो घर नै बैठा रख्या जमा, यो पी गया सारा सौदा नै। मेरा भाई? और के? मेरा भाई क्यों पी गया तेल? और वो क्यों पीवेगा तेल? वो तो चस दे पी गया, टंकी नै भी खा गया गैल, अर मोटरसाइकिल की इसी तिसी करी, वा न्यू री। मतलब? मतलब के? आए माँ, न्यू बता, एड्डा बड़ा कुंगर यो 10 के बाबू कोनी आवै। बस पेट्रोल पंप पर चल्या गया, मैं ल्याऊंगा, चौड़ा हो गया ना, 1200 रुपये भी गए अर वा टंकी भी गिर, मोटरसाइकिल भी टूट्या। बोल्या दो जणे ठाठा मार के हेर लिया मैं तो, अर खोस लिए मेरे पै। मेरे भाई को मारे? हैं? उसकै नी लाग री सुई की जगह किमे। तो वो तो घर नै भी कोनी आया है, चोट फेट घणी तो नी लागी है? मलिक हॉस्पिटल में एडमिट कर रख्या सै, बिक जो पांच चार जणे। ए माँ, चाल नै, चाल तावली। चल। उसका छह जी इतना ब्योंत है, उसको कोई मार जाएगा। मेरा सुसरा बेरा नी कड़ै बेच के खाएगा, मन्नै तो पक्की जचा है। देख ले, माँ उल्टा सीधा बोलण लाग रहा है, कोई सा भी नहीं बकस रहा है मेरे भाई नै। वो तेरा बेटा बडला, वो लाग रहा है, न्यू बड़बड़ करण री भी यो लाग गया। भाई सही कहण लाग रही सै। अरे वो न्यू क्यों बेचेगा? और फिर उसनै पूछ ले आराम तै। एक बात बता, आराम तै मैं के उसका जमा सीधा घेटी भाज्या था। तू हांसी तै कै बार सामान ले गया है? राह में रोकी है तू किसे नै, पकड़ी है किसे नै? अरे मैं तो थोड़े लुगाई सूं भाई, बाइक के लालच में कोई भी वो कर। आज के टाइम में के बेरा इस तरह के माणस रह रहे हैं, 100-100 रुपया में जात दिखा दे हैं, और वो तेल था 1200 रुपया का। ठीक कह सै बेटा, या झूठी बात नहीं है। 50 रुपया पै आदमी नै मारते सैं। यो डाकुआं का भी नाश हो रहा है सासू का, हैं? अरे 1200 रुपया पै डाका मारे यार उनने, इससे की वो बाट देख रहे थे। मेरा भाई ठीक था के, चोट फेट घणी तो नी लागी? सुमित। हाँ। भाई, मेरा दिमाग खराब करने की जरूरत कोनी, मन्नै 1200 रुपये दे दे, कोई कुआं में पड़ो, साला जेर में लिकड़ो। ले आऊं सूं, डट जा। तेरा अपना तेल तेल की लाग रही है, मैं मेरे भाई की पूछण लाग रही। क्यों बूर पा री है, जै पाणी नहीं मिला ना मौका पर, दाणा नहीं पड़ेगा उसमें, या तो हो जाएगी 6 महीने की। फोन मिला तू सुमित धोरै। मैं कोनी मिलांदा उसकै धोरै फोन, दिमाग ना खराब करो भाभी मेरा। माए। सुणै है के? ये सारी हाण सुणै है के, सुणै है के, ढंग तै खा पी लेण दिया करै। खाण पै निगाह राखी है। पर ये मैं थोड़ी खाऊं, तो वो खाओ आपका। पर ये तली होड़ी चीज कोनी खाया करते, मूर्ख है। तली होड़ी नहीं, चरचरे नै जी करा था। चरचरा नूण चाट लेंदी। तन्नै तो छोरा आडी बात चाहिए, नूण चाट लेंदी। वो न्यू कहूं था मैं खोखा जाके आऊं एक बार। उड़ै कौन सा नया डॉक्टर बैठा है? और न्यू कहूं था हांसी लेके चलूंगा, अल्ट्रासाउंड करवाणा है। उड़ै तो माँ भी चली जाएगी, और जिस काम मैं जाऊं ना, वो ज्यादा जरूरी है। भाई, माँ की हिम्मत कोनी, मैं तो बस में बैठ जाऊं तो 3 दिन तक चक्कर ए ना उतरै, ना खाई जा रोटी। तो तू चाल ले ना, उड़ै किस तै फेटण जा है? अरे तेरे भाई खातर जाके आऊं सूं, मोटी बुद्धि की। मेरे भाई खातर? हाँ। म्हारी तो कोई रिश्तेदारी भी कोनी उड़ै। अरे वो अपणा खेत का पड़ोसी नहीं है खोखा आळा? हाँ। और उन्नै छोरी बताई है, उनका परिवार में कोई। मेरे भाई खातर? देख के राजी होगी। ओहो हो। तो फिर न्यू कह देवे सीधम सीध, कोई बात कोना, अल्ट्रासाउंड तै काल चाल पड़ांगे, तू छोरी देख आ। सारे काम हो जाएंगे, मैं वो काम जा आऊंगा और माँ कै गेल्यां तू वो काम जा आ। आएगी समझ में? अच्छा, हम तो देख लेंगे म्हारा, पर मैं न्यू कहूं थी, दाऊ देख के आइए और देख बालक थोड़े सुथरे हों ना, तो मतलब जोड़ी ठीक लगेगी। दाऊ का के मतलब वो है? तू ठीक है बेटा, घर का काम करणा आंदा हो। छलिया ना होणी माँ, एक बात बता दे, घर खुल जाएगा, वा बड़ी बात सै के? या तो घणी बड़ी बात सै, बढ़िया सोची आपने, म्हारा भी घर खुल जाएगा इस बहाने तै। पर मैं न्यू कहूँ माँ, आजकल बालक इसे हो रहे हैं, बस अलिया छलिया ना हो, घर का काम आंदा हो सारा। मन्नै न्यू बता दे, थारे घर करूं बेणा सोच कोनी के, उनने करवा दिया। मैं करवाण तो लाग रहा हूँ, इब तो हमने उसमें भी दाऊ चाहिए। तो काके ताऊ कौन किसके होया करे? एक बात बता, कोई इसी आगी, आंते के साथ मेरे भाई का भी सर फोड़न लग जा, म्हारे बरग्यां का भी सर फोड़न लग जा, उसका फायदा के? वा, मतलब हैंडल करण की वो हिम्मत होनी चाहिए तेरे भाई में। वो किस हिसाब तै उसने रखेगा, उसी वा चीज सीखेगी। यो तो उल्टा बतलावै माँ सारी हाण, मैं राह सिर की बात कहूँ हूँ, भाई के समझ में ना आंती। बेटा, बहू ठीक कहण लाग रही सै, आज तू रिश्ता करावै सै, तड़कै लोग हंसाई होगी। ठीक सै तो माँ, ताम ही करवा लियो रिश्ता, चल हांसी चल लांगे। किसी बात करे है बेटा? अरे समझे टा घर बसै सै, मैं चली जाऊंगी ऑटो में पड़ के। छोटी छोटी बातां में मुंह ना थोथा छोड़्या कर, ठीक सै? अरे तो मैं करूंगा तो वो ठीक के करूंगा। हाँ, ये दिमाग खराब ना करे, कर ले काम। समझ गई। ए बेटी, शुभ घड़ी पर नाक नहीं मरवाया करते। ए माँ, मैं मारूं नाक? नाक तो यो मारे है। कोई ना। कसूती ढाल झेल रही हूँ, पर मैं तेरे छोरे ने, मैं झेलण का सै कोनी, जो और सी होंदी तो कोई जा लेंदी तलाक तलूक दे के ना। ए बस, इस बालक के ऊपर क्या असर पड़ेगा, न्यू नहीं बोल्या करते। मैं थोड़ा एक बात बता, सारी हाण इस फोन में लाग्या रह्यो है, इसा के बिजनेस छेड़ा क्या तने? ए बेबे, मेरा तो इसे तो काम चल रहा है। वो दिहाड़ी मजदूरी तो होवा कोनी। आँख खराब हो जाएगी सब दिन फोन देखण तै। इसते के काम चलावे तू? बेबे, ऑनलाइन काम करूँ मैं, तन्ने कोनी बेरा। अच्छा रे, न्यू भी काम चाल्या करे, फिर तने के मिलेगा इसमें तै? बेबे, रुपये मिला इसमें। ठीक सै फिर तो, मन्ने तो नी सोच्या न्यू आँख फुड़ावे, दो आने होने चाहिए, कित्ते तो हो ची। बेबे, एक काम था, कर देगी क्या? हाँ बोल, करण जोगा है तो कर दूंगी। 5000 रुपये हैं के तेरे पे? 5000 रुपये की जरूरत थी मन्ने। 5000? जे तन्ने रुपया की जरूरत है, तेरी मौसी तै मांग ले या उन दोनों तै मांग ले। ए बेबे, उन तै मांगदा ना, अच्छा को लागू मैं। उरे रोटी खाऊं, फिर उन्हें लागेगा बोझ हो गया मैं इन पे। क्यों? इसी बात क्यों कही तने? तू क्यों बोझ होवेगा? बेबे, कई बार है ना रुपये मांगने अच्छे कोनी होंदे। फिर के बात होगी? तेरी बेबे रीना तै ले ले। पूछी थी मैंने रीना पे, उस पर 300 रुपये थे, और बोली माँ झांसी जाऊंगी। अच्छा, या बात है के? हाँ। कोई ना, दे दूंगी फिर मैं। ठीक है बेबे, एक हफ्ता में उल्टे दे दूंगा रुपये तने मैं। भाण भाइयां किसने बांट्या? और मन्ने के कहिए उल्टे दे दे, जिस दिन होवे ना तेरे धोरे, जद दे दिए। ठीक सै बेबे, यो तू काम पाछे कर लिए, एक बार रुपये दे देना। अच्छा। हाँ। बैंक में तो कढ़ा के ल्याणे पड़ेंगे, मैं के धोरे ले रही हूँ। चल न बेबे, चल पड़ांगे, बैंक का ही काम है मन्ने भी। अच्छा, या बात है के? हाँ। ठीक सै, तो यो तो धर आऊं भीतर। अरे बेबे, एक बात ध्यान रखिए। के? किसी ने बेरा नहीं पटना चाहिए, और खासकर रीना ने। कोन्या बेरा पटे। ठीक सै तो। उसने अच्छा को लगेगा बेरा पट गया तो। कोन्या बतांदी मैं। ठीक है बेबे, आज। चाल तू। की आग लग सै, पता क्यों नहीं डट रहा। लाइट ए कोनी, आग लग सै। और चून की चूटी ने खा लिया खोखर। हाय माँ। के सै? ना तो कस्सी पांदी, ना वो कुआड़िया पांदा। के ज्ञान करो हो हथियारां गेल तम? क्यों भाई, मैं क्यों ना सिर पर धर के नाचूं सूं? पड़े होंगे उरे, ध्यान तो धरा कोनी। 30 साल का खागड़ हो रहा हूँ और 20 साल हो गए खेती करते ने। इब लग नू धर धर के भूलूं ने, ओड़ के आ जे इब लग। तेरे पे कोई ले तो नहीं गया सब अच्छा तै? भाई, मेरे पे तो कोई कोनी मांग के ले गया, और मेरा पूरी पूरी याद सै। वो मेरी मौसी आला अंकित आ गया होगा, पकड़ा दिए उस तक, क्या नहीं याद करे थी तू? भाई, छोरे का गला में ना गले, वो ना लेके गया, मेरा पूरी याद सै। गए लिए गला में, वो 70 बार ले जा है। बता ले। आए अनीता, किसी लाल पीली हो रही है? ए बेबे, किसी लाल पीली हो रही सूं। संज धरा तो संज पावां ना बेबे, बता। ना तो कसोला अर ना कुआड़ी। आए अनीता, जाने थे ओड़ा जा लिए बे, वो तो क्यों जूत बजा रही बेबे? मतलब? इसा ए तो मेरा जाम है, और इसा ए थारा बहू का भाई है। मतलब, सुमित लेके गया सै? रे सत्यानाशी, उस पे तो मन्ने न्यू भी उम्मीद नहीं थी कि छोरा संज भी ले जाएगा। काकी, एक बात बता, म्हारा आला किमे ले दे देख्या था के तन्ने? मन्ने तो हाथ में देख्या था बेटा, ले मन्ने कोनी बेरा। माँ, यो तो आज आज की रोल कोनी करण लाग रहा, यो तो कई दिन तै बेचण लाग रहा है। मैं नू सोचूं हूँ, इब या चीज कोनी पाण लाग रही, या कड़ै गई, वा कोनी पाई, वा कड़ै गई। सोच लिया कि धरिया धर के भूल गए होंगे, लेकिन चीज तो वे वहां जगह पर जाण लाग रही है। और आज मेरी काकी ने बता ए दिया, पाणी जा लिया सिर तै ऊपर है, मेरी भाभी तै बात करे। नीता बे, मेरा नाम नहीं आना चाहिए बेबे। ना बेबे, तेरा नाम ना ल्यूं। हाँ। ठीक करया तन्ने बता दी। अरे भाई, या तो बात करनी पड़ेगी। मैं तो न्यू सोच रही थी, छोरा टूक खावे सै और काम करे सै। अरे मन्ने के बेरा, घर का ही बाड़ा लगा रख्या सै इसने तो। छोरी के सासरा में जो उसका भाई रहोगा ना, वो न्यूए नाश करेगा। या कहावत जमा साची है, भीत में आला और घर में साला, कुकरे ही पैर कोनी पड़े। और या गेर दी पैर, लोगां ने सारा बेरा पट गया, उसका भाई चोर सै, जार सै, बेरा नी के के कहेंगे। बेटा, घर ने कोनी बेरा पाट्या करे इन बातां का। फिर न्यू कहा करे, गाम की बात बिटोड़े बताया करे, और आज वा बता दी, सारा गाम में प्रचार लाग गे। बिटोड़ा कोनी है तो लुगाई आ री थी अड़ै बताणे। अरे वा कहावत सै। हाँ, कुहावत है। जाऊं सूं मैं, करूं उसतै बात। मन्ने कोनी बेरा मैं माँ। और यो तो मेरा सुसरा म्हारे घर में चोरी करे। बख्शां कोनी भाई, मैं तो इसती घर में रहने कोनी दूं। रीना, वो सुमित कित सै? माँ, फिर इतनी तगाजे में क्यां तै हो रही है? बाहर नै जा रहा होगा। काम ए इसे कर राखे बेटी उसने तगाजे के, उसने चुपका फायदा ठा राख्या सै। मेरे भाई ने काम कर? हाँ, तेरे भाई ने। इसा के कर दिया? आज बेरा पाट गया। घर का भेदी लंका ढाए, उन्ने तो ढा ढा कोनी, सारा आग लगा दी। माँ, आराम तै बता, के बात होई अर के नी? इतनी तगाजे में क्यां तै हो रही है? बेबे, मेरे तो दादेसरा ने संज परा रखे थे, अर गाम के लफंडरां गेला हांडै सै, सारे संजां कै आग लगा दी। बेबे, इसने तो सारा गाम में पर्चे लगवा दिए। अक तोमर का साला इसा सै। हाँ, मेरा नू जच जाए रे। आ घूंट पीवै सै, ले करता हुआ नशे पत्ते। वो बैल भी कोनी इसमें तो। के बात होगी माँ, क्यों जोर जोर तै बोलण लाग रही है? ए के जोर तै बोलूं सूं? वा तेरी काकी राजपति आई थी। न्यू बोली, इसा ए तो बदमाश म्हार ला सै, अर इसा ए थारा वो समझेटा आ रह्या सै। कसी बेटी, अर वो कुहाड़ा ना पाया घर नै। वो उसके धड़ में तार आया, बता। बेच आया? और के, और के, आरती करण खातर दे के आया ओड़ै। फिर माँ, 5000 मेरे तै भी ले गया। काकी ने पूछा तो अर के करे वो? काकी ने तो जी पूछूं ए रे, अक उसका सपूत जाम रहे, वो उन्ने का गेट तार के बेच आया। फिर एक बात बता, तन्ने 5000 रुपये क्यां तै दिए? माँ, वो न्यू कह था मन्ने जरूरत है, एक हफ्ता में दे दूंगा, पाँच कोनी चाहिए, 10,000 रुपये ले लिए। 10,000 ले लिए? हाँ। इसा के करे सै वो? कौन-सी दीमक लाग रही है बेबे? हाँ रीना। मन्ने भी ना बेरा माँ। ये तो उसने बेरा तो पाड़ो। पीसां नै वो बख्शदा ना, संजां नै वो बख्शदा ना। कड़ै धरण लाग रहा है वो धर के। वो तो तड़का भी नहीं ठा के दे रहा होगा किते। इस बात का तो बेरा कोनी भी माँ, सब दिन फोन में टक टक तो लाग्या रहे, न्यू कह ऑनलाइन काम करूं मैं। फोन में कौन-सा बिजनेस आ गया? इस बात का मन्ने कोनी बेरा। माँ, मैं कह दूंगी ना, वे उल्टे लिया होगा जड़ दे के आया है। अर वे तेरे भी रुपये दिवा दूंगी, मैं बात करूंगी उससे। तो कर ले बेटी, फायदा में रहेगी। ले रे पानी। मैं न्यू कहूँ, तेरी बाहण घणे दिन ती तेरी गलती का पर्दा ना घेर सकती वो। के हो गया? के हो गया? तन्ने कोनी बेरा के हो रहा है? मन्ने के करया है? इस फोन ने ना सब क्यां का नाश कर दिया। अर कुछ आणी जाणी कोन्या, तन्ने सारी बातां का बेरा है, फिर भी तू लाग्या रहे 24 घंटे। मान जा भाई, रुक जा अड़े। बेबे, तू है ना मेरा टारगेट पूरा कोनी होण देंदी। टारगेट पूरा होंदे है ना, 1 करोड़ रुपये मिलेंगे, घणे होंगे रुपये में। भाई, मन्ने करोड़ां की जरूरत कोनी, मन्ने तेरी जरूरत सै अर इस घर की जरूरत सै। तेरी बाहण का आखिरी ठिकाणा है यो। मेरे में इतनी आसंग ना रह रही अक मैं और घर टोहूंगी। अर ना या चीज रह रही अक कोई तन्ने भो के में बोलेगा अर मैं सुणे जाऊंगी। पर कितने एक दिन तेरी चोरी नै लको कै नै रखूंगी मैं, हैं? जै इन्ने नू बेरा पट गया, सब किमे तू गेम के बट खोण लाग रहा है। चंपा धोरै भी 5000 रुपये लेकर ना तन्ने इस गेम में लगा दिए, हैं? अर वो हथौड़ा अर कस्सी, अरे कल नै तू और भी किमे बेचेगा? मन्ने घर तै धक्के मार के काढ देंगे ये। के चाहवै है तू? घर की जगह घर नहीं रहा, रिश्ते की जगह रिश्ते नहीं रहे। ये रिश्ते बच रहे हैं, इन्हें बचे रहण दे, ना खत्म करे। हाथ जोड़ूं तेरे आगे, टिक जा किते तो भाई। सगा कहण नै एक तू है मेरे धोरै, मैं तन्ने भी नहीं खोणा चाहती। ठीक सै बेबे, आज पाछै कोनी खेलूं गेम यो। न्यू तसल्ली ना मानूं मैं तेरे कहे की। पहले भी बहुत बार कह रखी तन्ने मेरे तै या बात। मेरे सिर पे हाथ धर के न कसम खा, अक बेबे आज के बाद गेम ना खेलूं, हाथ ना लगाऊं अर सारी चीजां डिलीट कर देगा। ठीक सै बेबे, कोनी खेलूं आज पाछै। हाँ बेटा, के रही? आ गया पसंद काम है? हाँ, आ गया पसंद है। मेरा काना में। तो फिर नू क्यां तै बोल्या भाई पाड़ के, मन्ने के करया सै? ये बिघन तो तेरे बोए होए हैं माँ। मन्ने के बिघन बो दिए? तू उस दिन मेरी बुआ का गोड्डा मोड़न नहीं जावै ना, तो यो नाश कोनी होणा था आज। मेरी बात सुन ले भाई, ना तो तेरी माँ का इतनी यादाश्त रह रही अर ना रह रहा इतना दिल। जो बात बताणी है ना, वो आराम तै बता दे। इतना बड़ा दिल ले रही है के माँ, मैं बात बताऊंगा और तू सुन लेगी। के हो गया? नू क्यूकर बात कर रहे हो माँ तै? पहला तो इसे तै बात कर लूं माँ, क्योंकि बातें तेरी है और किसी की तो बातें कोनी इस घर में। मेरी बात? हाँ, सारे बिघन के जड़ तेरे तै शुरू हो रहे हैं। मन्ने के कर दिया ऐसा? करण में कसर के छोड़ी है। इब नू बता, मैं शुरू कुड़े तै करूं अर खत्म कित करूं बातां नै? देख शाणा, किमे बात है ना तो सीधम सीध बता दे, नू डरावे ना। डर तारे के मांगर है, डरा तो म्हामी राखे हैं हमने। तो मन्ने के कर दिया ऐसा? अरे करण में के कसर रह रही है, तू एक बात बता, जमीन थी वा तो हमने बेच राखी है, गांव वाले तो 20-25 लाख रुपये मांगण लाग रहे हैं, गांव में बड़न के चोर तामी। अरे इस बात नै मोक नू बता, ब्याह कौन सा तेरा यो? कितवें नंबर वाला हूं मैं? बोले किमे। तीसरा। सुन ले इबे। रीना। बहू वाली हो रही थी ना तू? के बोलण लाग रही है बेटी? हाँ माँ, के कहवै थी तेरी मामी? अरे झूठ के तो इतने भरे पड़े हैं, मैं इनको कहूं, यो रिश्ता ना करवांदा ना, तो इनकी पोल पट्टी कौन पाटणी थी? वा तो न्यू कह थी ना, अक मेरी भाणजी बहुत दुखी है, हाथां भर राखी। बेटी, मन्ने कौन सी कमी छोड़ दी थी? और क्यों बोली थी इतनी बड़ी झूठ? तो माँ, काम धंधे में तेरी सेवा करण में कोई कमी छोड़ी है मन्ने? मैं गलत कोनी माँ, बस जो हालात रहे ना, मैं वे बता ना सकती। यो बांस खड़्या कर दिया उरे ल्या के, के कर रहा है यो? इसकी हकीकत का भी बेरा होगा फिर तो तन्ने। बेरा है ना? बेरा है। भाई है, पर कड़े छोड़ूं नू तो बता। कमी है इसमें, मैं मानूं, यो गेम गेमां के चक्कर में पड़ रहा है और उस चक्कर में माँ कर्जा सिर होया म्हारे। गेम? उस चक्कर में किल्ले बेचे हमने और उस चक्कर में दो ब्याह टूटे मेरे। आगी समझ में माँ इबे? माँ, कह्या करें ना, जारी अर जुआरी, ये किसे के मीत कोनी होया करदे, ये अपने अपने हो हैं। अर मैं तो नू सोचूं था, चलो कोई बात ना रै, आड़ै रहवै है, इसका घर खुलवा दूंगा, रिश्ता करवा दूंगा, अपना यो भी घर बार का हो जाएगा। फिर ना, ये जो रिश्ता करवाऊं था ना, इसने मेरी बढ़िया ढाळ आंख खोल दी कि मन्ने इस रिश्ता में कोनी रहना, मेरा पैंडा छुड़वा दे माँ। देख, मन्ने हाथ जोड़ लिए तेरे आगे। न्यू ना कहो जी, मैं मानू हूँ मेरे भाई पर गलती हुई है, पर पहली अर आखिरी गलती समझ के माफ कर दो इसने। तो मैं यो घर छोड़ के कित्ते ना जा सकती, मेरा आखिरी घर है यो। तू कोन जावे, लेकिन मैं काढूंगा तन्ने इस घर में तै। माँ। क्या खातर काढेगा? के बात होगी? भाई साहब। भाई ने कहानी के इशारे करे, इनका सारा बेरा पाट रहा है माँ। तन्ने ही बेरा पाट गया के? ठीक हो गया, इब तो तू मेरे कहणी होगा। तेरे कहणी की बात या है वे माँ, मैं देख पहला तो इस तै नफरत भी करया करता, लेकिन इसने मेरे आगे सारा दुखड़ा रो लिया कि वो आगे तो कोई भी गलत काम नहीं करेगा। इन्हें बहुत नुकसान किया वे माँ, और मैं भी यह चाहूँ कि इस दुख की घड़ी में इनका अपन साथ देना पड़ेगा। तू बावळा हो रहा है के? इनकी बात पे भरोसा करा है? ठीक है। ये शुरू तै लेके इब लग झूठ बोलदे आण लाग रहे, झूठ पर रिश्ते चाल्या करे के? सच्चाई बता दूं तो तू राख लेवे के मन्ने? अरे बोलने की कोशिश तो करा रे। देख तोमर, मेरी बात सुन, इस बात ने जितनी तू बढ़ावा ना उतनी बढ़ा सके है, लेकिन मोकणा चाहवा तू रे मोक सके है। न्यू कहा करे इंसान गलतियां का पुतला होया करे है, और इनने गलती खूब कर राखी है। भाभी ने भी रिश्ता खातर झूठ बोली है, लेकिन ये तो जो सच्चाई थी ना कि अपने सहमी आएगी। मैं तेरी सारी बात बड़ी करूँ हूँ, ठीक है, और किसी तै बताने की इसकी हिम्मत कोन थी, मेरे तै तो बता सके थी। अरे कम तो मैं सुख दुख का साथी था इसका, मेरे गैल तो किमे बात साझा करा रिया। भाई कोई टेम घड़ी सी आ जाया करे, अरे कोनी लिकड़्या करे जबान में तै बात। मेरे नू थी, जब मैं सच्चाई बता दूंगी ना, आप मन्ने तो चलो माफ कर दोगे, पर मेरे भाई ने इस घर में तै काढ दोगे। ज्यां मारे मैं चुप्पे रही, क्यों मेरे सिवा इसका भी कोई कोनी ना, यो कड़ै जागा इस घर तै। तो रीना, या ही गलती थी तेरी, हमेशा ना एक झूठ छुपाण खातर 100 झूठ और बोलने पड़्या करे हैं। और उस बात ने तू एक बार में सच्चाई बता के खत्म कर सके थी। मेरे ऊपर भी बोझ हो रहा था यो, पर इब जो भी फैसला लोगे ना, मन्ने मंजूर होगा। फैसला यो है भाभी, आप भी अच्छा तरीका तै रहो, और गेल सुमित ने भी रखांगे, और उरा नहीं रहोगा यो, इस खातर मैंने प्रबंध कर दिया है, ठीक सै। इसने मैं उड़े सेटलमेंट करवा दूंगा, उड़े यो काम करेगा, अपने दो पीसे कमाओगा, और वो इसका समय का फेरा बदल जा, तो इसका घर भी बस जाओगा। लेकिन आगे तै दोनों या बात ध्यान रखो कि कोई भी समस्या होगी ना, तो तुम इस परिवार में शेयर करोगे, ठीक है? हाँ। ठीक है प्रदीप, मेरा आगी समझ में, कोई लुको ना रखूं। तो भाई इनका आगी समझ में, तो थम भी लो समझ। कोई भी बात हो, किसी ए भी हो, वो अपना परिवार तै शेयर करया करो, ताकि थारा जो बोझ है दिमाग के ऊपर, वो हल्का हो जावे। इस कहानी में तमने के कुछ सीखने को मिला, कमेंट के द्वारा जरूर बता दियो। किस किस ने कैसा काम करा, वो भी बता दिया करो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी। जय श्री श्याम। जय श्री श्याम। चैनल का सब्सक्राइबर वाला तीर नीचे हो रहा है, उतनी ऊपर उठा दो, सब्सक्राइब कर दो काला बटन पे।